बाकी अर्जुन के, भीम के, नकुल सहदेव के, युधिष्ठिर महाराज के बाउर बाउर सपना लोग। और वीर के उपाधि केकरा के दिहल जाई, एकरा खाती होड़ लागो कि विश्व विजेता के उपाधि केकरा के दिहल जाई। अर्जुन के विश्व विजेता के उपाधि देवे के रहे। भगवान कहने कि विश्व विजेता के उपाधि एंग ना दिया। घोड़ा छोड़ो, अश्वमेध जग करावो, घोड़ा छोड़ो, वो घोड़ा जे पकड़ी ओकरा से लड़ाई हुई आ ओमे जीत जइबो तब तहरा के विश्व विजेता के उपाधि। अश्वमेध जग करावल गई, घोड़ा छोड़ाई, पूरा विश्व में घोड़ा घूमल, बहुत लोग पकड़ल, बहुत जगह हरले अर्जुन, लेकिन उहे घोड़ा छपरा जिला में भी आ गई। कहां? रतनपुरा में मुरभज राजा की रहे ऊंची अटारी, खेलत कूदत बबुआ जैसे आ गईले फुलवार। अर्जुन के घोड़ा राजा मोरध्वज के राज्य में फुलवारी में प्रवेश कैले। राजा मोरध्वज के 9 साल के लड़का खेलत कूदत फुलवारी में पहुंच गई। सुंदर घोड़ा देख के बबुआ के दिल निहाल भई। ऐसा सुंदर घोड़ा कैसे हमरा राज में आए गई। घोड़ा पकड़ लिहलस। घोड़ा के कपार पर तम्मा के प्लेट में, तम्मा के पत्र में लिखा रहे, घोड़ा जो पकड़ेगा उसे अर्जुन से युद्ध करना होगा। घोड़ा के पकड़ लेलस। तले अर्जुन पहुंचले। अर्जुन के पीछे 10,000 सेना रहे। अर्जुन देखले कि छोटा सा बालक घोड़ा पकड़ ले बा, कहले कि बेटा घोड़ा दे दो। नहीं, घोड़ा हमारा है, कदापि नहीं दे सकता। अर्जुन को लगे देखो ना, कहे के लड़का फैका लीले के गुल। अर्जुन को लगे रे बालक, घोड़ा छोड़ा जल्दी से, सेठी शान भुला जाई, माई के गोद खाली होई, बाप के नाम बुता जाए। माई बाप के अकेला बालक, मूर्ख बालक, घोड़वा छोड़ दो, अन्ना तो माई के गोद खाली हो जाई, बाप का नाम बुता जाए। घोड़ा छोड़ा ना तो काम गड़बड़ा जाई, तो आगे बढ़ जाइब तो गर्दन कटा जाई। आगे बढ़ जाइब तो गर्दन कटा जाई। बतिया मानना बालक बालक तू कोमल बाबा दनिया हो, बालक बालक अभी कोमल बाबा दनिया हो। ये बबहू ये बबुआ अबहू से सुधारना रहनिया हो। प्रमोद भैया हमरा के पुरस्कार देनी 100 रुपया हार्दिक अभिनंदन करो। काहे वीर अर्जुन संगे रार करलो, अब ही बालक बालो काहे तकरार करलो। तहरा बाबूजी के नाम, तहरा बाबूजी के आगे बढ़ जाइब तो गर्दन आ जाई।
गर्दन कटा जाई कलश की अर्जुन घोड़ा हमार हो हमरा बिना आज्ञा के हमरा राज में जे प्रवेश करेला ओकरा पर हमारा अधिकार हो जाला। अर्जुन कहले कि देख ये घोड़ा के कपार पर का लिखल बा पढ़ ले कलश की पढ़ ले नहीं तो पढ़ब ना आ धोलल बन तो छोड़ब ना कहले कि तो युद्ध कर कहले कि चुनौती स्वीकार बा लेकिन तनी घर से आवे तो ली जाके घोड़ा बांध देलस माई के प्रणाम कैलस बाबूजी के प्रणाम कैलस माई रोने लगली अकल की बेटा ई उम्र युद्ध करे के नहीं खेले ई उम्र खेले खाए के बस की माई चिंता जन करो बेटा तहार है। बाबूजी के प्रणाम कैलस बाबूजी कहले कि फौज ले कहले कि ना बाबूजी राउर आशीर्वाद ही हमरा खातिर फौज बा गइल रण के मैदान में बिगुल बाजल युद्ध घमसान होखे लागल एगो बाण तरकस से निकलस एगो बाण मरलस 10 हाथ आगे गइल तो एगो बाण में से 10 गो बाण हो गइल आ 10 गो बाण मिल के 10 हाथ और आगे गइल तो 10 बाणवा में से 10 गो बाण हो गइल 100 गो बाण हो गइल आ 100 गो बाण मिल के 10 हाथ आगे गइल तो 100 में से 10 को हो गइल 1000 बाण हो गइल आ 1000 बाण जब 10 हाथ आगे गइल तो 1000 बाण में से 10 गो बाण हो गइल 10,000 हो गइल आ 10,000 बाण अर्जुन के 10,000 सेना के सीना में लागल 10,000 सेना एक बार में बाहर आ गई अर्जुन के मार के मूर्छित कर देलस आ अर्जुन के रथ पर लाद के हस्तिनापुर के लौटा देलस। अर्जुन के रथ हस्तिनापुर की ओर आई मूर्छा टूटल हस्तिनापुर में रो लगले कहले कि हे कन्हई अरे कौन करना ये कान्हा हारी गईनी जुधावा हो हारी गईनी जुधावा हो तो हमारा से देखो बात हमारा से अर्जुन कहले कि महाभारत के लड़ाई में 18 अक्षौणी सेना मरल गई बड़ा बड़ा वीर से हम ना हरनी लेकिन एगो 9 साल के बालक हमरा के कैसे हरा दलस ओही में तहार सबसे बड़ा भक्त है। तब भगवान कन्हैया कहने की अर्जुन तू अपना के सबसे बड़ा भक्त बुझत तोहरो से बड़ा भक्त यही पृथ्वी पर हमारे बात। अर्जुन कहले कि ऐसा बात हम ना मानो परीक्षा ली है जाई कि तहार सबसे बड़ा भक्त बा। तो कन्हैया कहले कि वो है जौन लड़का से तू हारल कहले कि परीक्षा ली आई। तो भगवान कहने की परीक्षा मतलब कहले कि ना बिना परीक्षा के ना मानो। तो साधु के रूपवा धइले अरे राजा की जाचन अइले आ दुनु जाना चलले दारा बारजी साधु साधु के रूपवा धइले राजा की जाचन चलले
दुनु जाना चलले दारा बाजी रास्तवा में आई लोग तो संग एक आदमी और ले ली है। भगवान कन्हैया जमराज के बोले कहे कि जमराज तुम बाघ के रूप धारण करो। चलो हमनी के संग जमराज बाघ बनले उहो जे संगे चलले गवले मानो जलय दारजी जमराज बाघ बनले उहो जी संगे चलले गवले मानो जलय राज दरबार में पहुंचल लो आदर स्वागत भइल। राजा पांव पखरले सिंहासन पर बिठौले धन भाग हमारे जो आप महात्मा पधारे। हे महात्मा कैसे के भइल आगमन नवाजी तनी हमके बताई के भइल आगमन नवाजी तनी हमसे बताई सच सच बोली ना बचनवा जी सच सच बोली ना बचनवा जी तनी हमसे बताई कैसे के भइलिया नमाजी तनी हमसे साधु लोग की राजा कुछ मांगे आई बा लेकिन मांगे हमरा राज के नियम रहल बा जे कुछ भी जोन मांगेला मिल जाला। मांगल जाए महात्मा से का चाहिए कहले कि भोजन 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 ये कौन बड़का बात बा बोली का बनवा दी का खाइब सब है। साधु लोग कल की हमनी के जौन खेई बताउन खा ले भूख खइला में सतुआ भी निमन लागेला लेकिन ये राजा हई बाघवा देखता राजा कहले कि अवश्य तो साधु लोग कल की राजा पहले हमारा बाघवा के खियावे के परी राजा पहले राजा पहले हमारा बाघवा के खियावे के परी हे राजा बाघ हवे घास न खाला खाई बाघवा मांस बाघ हवे घास न खाला खाई इहो मांस बोला मांस कहाँ से लईबा हो खजन उदास राजा बाघवा खातिर मासवा मंगावे के राजा कोनो जीव जंतु के हत्या ना करेला अब बिना हत्या कैले मांस आई ना अब मांस आई ना तो हमार बाघ खाई ना अब बाघ ना खाई तो हमनियों के तरह दरवाजा से उपासन चल जाए भोजन ना करो। राजा उदास हो गई साधु लोग कहल किए राजा दूसरा जीव जंतु के हत्या करबो तहरा दोष लागी तहरा तो बाड़े ये राजा
अरे गोदिया के ललाना अरे गोदिया के ललाना तो वो करा के लोना बोला राम हो वो करा के लोना बोला राम। ओकरे बोलवा लो ओ लड़का के रग रग में तहार खून दौड़ता। सही बात। जदि एकरा के बध तक के ओकरा के काट के हमरा बाघ के मांस खिएबो तो तहरा दोष भी ना लागी हमरा तहरा राज से उपास भी ना जाए। ओकरे जे मांस हमारा बाघवा के खियोई तो ये राजा बाघवा के खियोई तो करे जा जुआना राम हो तो करे जा जुआना। राजा कहले कि महात्मन लड़का के हम जन्म दिले बानी लेकिन जितना हमार हक बा उतने ओकरा माई के हक बा। हमरा बात से सहमत बानी लेकिन तनी हमरा के समय दी हम लड़कवा के माई से तनी पूछ उदास होकर पहुंचल बाड़े। रानी पूछत तारी कि हे नाथ कौना कारण से राउर मन उदास पूछतारी रानी रोई अरे माथवा पर हाथ धई कौन करानमा मन उदास है सजानवा अरे कौन करानवा मन उदास है हो सजानवा। पूछो तारी रानी रोई हरे माथा पर धई कौन करानवा मन उदास सजानवा। हरे कौन करानवा मन उदास हो सजानवा। राजा सब बात बतौले तो रानी कहले कि हम हो तैयार बानी लेकिन सब कर आपन आपन जीव के अधिकार होला हक होला तनी लइकवा के बुलावल जाओ पूछल जाओ। लइका के भी ताम्रध्वज के बुलावल गईल आप पूछल गईल तो लइका भी तैयार हो गईल। उसकी पिताश्री रौरा जब बचन हार चुकल बानी तो रौरा खाती तन मन सब हाजिर बा। तीनों मूर्ति पहुंचल लो आ कहलो कि बाबा हमने तैयार बानी रौरा लोग के भी भोजन कराई और रौरा बाघ के भी भोजन कराई। साधु लोग कहल कि लड़का के कोनो जलाद ना काटी कहले साधु ये राजा कहीं से आरा मंगवाव राजा रानी मिल लड़का के माथा पर आरा चलाओ। राजा रानी मिल लड़का के माथा पर आरा चलाओ पीछे पीछे फाड़ के रानी लड़का के मांस बना। राजा आरा मंगवाओ लड़का के बीच में बैठा दो एक तरफ राजा एक तरफ रानी अपने हाथ लड़का के बीचे बीचे चीरो
आ खबरदार केहू के आंख से आंसू गिर जाई तो हमार बाघ भोजन ना करी। आरा के मंगवा दी हो गई, फैसला होता। रानी कहली कि जले लड़का के मुंह हम देखत रहो तले लड़का के मुड़ी पर आरा हमरा से ना घिंचा। पीछे रानी बैठ गई, लेकिन लड़कवा उठ के माई के अंचरवा के कोर पकड़ लिहलस। अब माई के अंचरवा के कोर पकड़ के कहे लगल कि मैया मैया अरे सुन मैया हमार सुन मैया हमार अरे कुल के इज्जतिया मैया राख लियो, गिर नहीं असुआन के धार। अरे अपना ललवा मैया भूल जइहा, अति हो बेटा के विसार। अरे दी हो बेटा के विसार। अरे अखिया से आंसू जनी गिरे पावे। माई कुल के प्रतिष्ठा बचा ली है माई, अपना बेटा के भुला जाइए, लेकिन कुल में दाग ना लागे पावे। आरा मंगा दी हो गई, रानी पीछे बैठ गई, राजा आगे। राज भर के लोग इकट्ठा हो गई, आपस में लोग बतियावे लगल कि राजा पागल हो गई पड़े, लेकिन राजतंत्र रहे, प्रजा के बोले के अधिकार ना रहे। राजा रानी अपना बेटा के माथा पर आरा चलावे लगल। अरे बबुआ के माथावा पर आरा खिंचाए लागल, बबुआ के माथावा पर आरा खिंचाए लागल, बबुआ के माथावा पर आरा खिंचाए लागल। अरे बबुआ के माथावा पर आरा खिंचाए लागल, बबुआ के भाया जी अखिया लोराए लागल, बबुआ के भाया जी अखिया लोराए लागल। लड़का के बाया आंख से आंसू गिरल। साधु लोग कहल की खबरदार रुक जाओ। देखो तेरा लड़का के आंख से आंसू गिरता, बाया आंख से आवाज आई। जब कष्ट होला तब दोनों आंख से आंसू गिरेला। हे महात्मन पूछल जाए कि एक ही आंख से आंसू काहे गिरता, पूछल गई तो आवाज आई, हे महात्मन हमने के बाया दाहिना अंग एक संगे माई के पेट में पसैनी जा, एक संगे जन्म भई, एक संगे सियान भइनी जा। दाहिना अंग कौन पुण्य कइले बा जी आज ओकर मांस बाघ खा जाए, बाया अंग कौन पाप कइले बा जौना के मांस बाघ भी ना खाई। यही से बाया आंख से आंसू गिरे। अरे बबुआ के बाया जे अखिया लोराए लागल, बबुआ के बाया जे अखिया लोराए लागल। बाबू हृदयानंद सिंह के गाना में बाबू हृदयानंद सिंह के गाना में बाया अंग के कफन में लपेट के रख दिया गया। रानी भोजन बनौली, अपना हाथे बेटा के शरीर के कुटी कुटी काट के बाघ के आगे दे देली, साधु लोग के आगे भोजन दे देली। साधु लोग कहल की राजा खाली हमनी के ना खाई, दू गौरी थाली लगाओ आ तू लोग भोजन करे बैठो। जेकरा बेटा के माथा पर जे अपना बेटा के अपना हाथे कत्ल कर देले बा,
ओकरा भोजन निमन लागे, ना ना लेकिन साधु लोग पास से ना जाओ। इस कारण से राजा रानी बैठ के साधु लोग के पात में भोजन करे लगे। आधा भोजन लोग कैले रहे, तले साधु लोग कहल कि राजा राजा पानी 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 पानी। राजा सोचले जे उठ के पानी चला दी, तले कहल दाब दिहल कहल कि राजा राजा पात में से उठ जाइबो तब भोजन झूठा हो जाए, हो जाए तहर झूठ भोजन हम करब ना राजा। ना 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 बिना उठले पानी मंगावो। राजा कहले कि केकरा से मंगाई, केकरा से मंगाई? आज हमार प्रजा भी रहल, उहो हमार बैरी हो गई, हमरा के पागल करार दे दी। एगो बेटा भी रहल, ओकरो के हम हत्या कर देनी। अब केकरा से पानी मंगाई? साधु लोग कहल कि बुलावो, अपना बेटा के बुलावो। राजा कहल कि बेटा? कौन बेटा? कैसन बेटा? कहां से बुलाई बेटा? साधु लोग कहल कि बुलावो, तार बेटा आई। तू पुण्य कैले हकबो, तार बेटा आई। राजा मूर्धज आवाज दिहले, बेटा ताम्रध्वज मेरे राजा मेरे लाल, तुझको ढूंढूं मैं कहाँ? मेरे राजा मेरे लाल, तुझको ढूंढूं मैं कहाँ? मैया बेटा ताम्रध्वज मैया तेरी तुझको पुकारे, कहाँ गए हो लाल मुझको बिसारे? कहाँ गए हो लाल मुझको बिसारे? कहाँ गए हो लाल मुझको बिसारे? मैया तेरी तुझको पुकारे, कहाँ गई हो लाल मुझको बिसारे? आजा वापस आजा मेरे राजा मेरे लाल, तुझको ढूंढूं मैं कहाँ? मेरे राजा मेरे लाल, तुझको ढूंढूं मैं कहाँ? मेरे राजा मेरे लाल, तुझको ढूंढूं मैं कहाँ? पिता की आवाज सुन के बायां अंग कफन में लपेट के रख रहे, धीरे धीरे देहिया दुलरुआ के हिले लागल। धीरे धीरे देहिया दुलरुआ के हिले लागल। उठ के हो गईले तैयार है, उठ के हो गईले तैयार है, उठ के हो गईले तैयार है, उठ के हो गईले तैयार है। सभवा में आके
बबुआ पनिया चलावे लगल सभवा में आके बबुआ पनिया चलावे लगल राखी लिहल बाबूजी की लाज है धीरे धीरे दहिया दुपरुआ साधु लोग अपन असली रूप में आ गए भगवान कन्हैया अपना रूप में आ गए अर्जुन अपना रूप में आ गए जमराज बाघ के रूप छोड़ के अपना रूप में आ गए अब भगवान कन्हैया कहले कि वरदान मांगो कहले कि मांगी हम तो सिर्फ देवे के सिखले मांगे तो रौरा आई रही हम का मांगी जे खुद मांगे आई रहा ओकरा से हम का मांगी मूर्धज सिर्फ देवे ले मांगे लेना अपने से गो आग्रह करता आज के बाद ऐसा कठोर परीक्षा के होकर मत निकल जाए आ दूसर का निहोरा करता नहीं कि अभी दुनिया में रह के इच्छा नहीं थे हमरा आकाश से एगो विमान उतरल आ वही विमान में राजा मूर्धज के पत्नी आ बेटा ताम्रध्वज जिंदा सवार होके आ भगवान के धाम में चल गए जिंदा मर के सभी भगवान के दरबार में जाला लेकिन सदैव अपन देह लेके भगवान के दरबार में चल गए लोग तो प्रेम से बोले श्री कृष्ण भगवान की